वेलकम टू न्यूज़पेपर एकेडमी। आज आम डिस्कसन करवा 11 जून 2025 रो करंट अफेयर्स। जदि आपने एपर्यंत चैनल को सब्सक्राइब करना तेज सब्सक्राइब कर दिंतु। क्वेश्चन नंबर 1, इन व्हिच ईयर वाज एमएस धोनी ऑफिशियली इंडक्टेड इनटू द आईसीसी हॉल ऑफ फेम? केउ वर्ष रे एमएस धोनी को आईसीसी हॉल ऑफ फेम रे योग्य भावे स्थान दिगला? ऑप्शन सी इज राइट आंसर 2025। लंडन 2025 मसीह अनुष्ठित एक प्रेस्टिजियस इवेंट रे धोनी को आईसीसी हॉल ऑफ फेम रे सम्मानित करा जायथिला। क्वेश्चन नंबर 2, हाउ मेनी इंडियन क्रिकेटर्स इंक्लूडिंग एमएस धोनी हैव बीन इंडक्टेड इनटू द आईसीसी हॉल ऑफ फेम आज ऑफ 2025? 2025 सुधा एमएस धोनी को सहित मोट केते जण भारतीय क्रिकेटर आईसीसी हॉल ऑफ फेम रे स्थान पाइछन्ति? ऑप्शन सी इज राइट आंसर 11। धोनी होचंती 11तम भारतीय एवं नवम भारतीय पुरुष क्रिकेटर जी आईसीसी हॉल ऑफ फेम पुरस्कार सम्मानित पाइछन्ति। क्वेश्चन नंबर 3, व्हेयर विल इंडियाज फर्स्ट इलेक्ट्रॉनिक वेस्ट ई वेस्ट इको पार्क बी एस्टाब्लिश्ड? भारतर प्रथम ई वर्ज्य इको पार्क केउठारे स्थापित हब? ऑप्शन बी इज राइट आंसर होलाम्बी कलान, नॉर्थ दिल्ली। दिल्ली सरकार होलाम्बी कलान पार्क स्थापन करने को घोषणा करछन्ति, जहाँकि बृहत्तर अर्थनीति अभ्यास पई एक जातीय मॉडल भाव गठित हब। क्वेश्चन नंबर 4, हाउ मच डिविडेंड डिड द स्टेट बैंक ऑफ इंडिया pay to the government of India for the financial year 2024-2025? 2024-2026 आर्थिक वर्ष ପାଇଁ स्टेट बैंक ऑफ इंडिया बा एसबीआई भारत सरकार को केते डिविडेंड देइछि? ऑप्शन बी इज राइट आंसर 8076.84 कोटी। क्वेश्चन नंबर 5, हु प्रेजेंटेड द डिविडेंड चेक? फाइनेंस मिनिस्टर निर्मला सीतारमण अर्थमंत्री निर्मला सीतारमण को डिविडेंड चेक किए प्रदान करथिले? ऑप्शन बी इज राइट आंसर एसबीआई चेयरमैन सी.एस. Shetty. Question number 6, on which date is the International Day of Play observed annually? इंटरनेशनल डे ऑफ प्ले प्रत्येक वर्ष केउं दिन पालन कराଯାए बा केउं तारीख रे पालन कराଯାए? ऑप्शन सी इज राइट आंसर जून 11। प्रत्येक वर्ष जून 11 तारीख दिन, प्रत्येक वर्ष जून 11 तारीख दिन इंटरनेशनल डे ऑफ प्ले सेलिब्रेट कराଯାए। व्हाट इज द थीम फॉर द इंटरनेशनल डे ऑफ प्ले 2025? 2025 अंतर्जातीय खेल दिवस थीम कौन रही? आंसर बी इज राइट आंसर चूज प्ले एवरी डे। 2025 थीम घर विद्यालय और संप्रदाय रे प्रतिदिन इच्छापूर्वक खेलिवार सुजोगर आवश्यकता को गुरुत्व देता है। क्वेश्चन नंबर 8, हु इज द ऑथर ऑफ द बुक इंडिया 5000 इयर्स ऑफ हिस्ट्री? इंडिया 5000 इयर्स ऑफ हिस्ट्री पुस्तकर लेखिका किए? ऑप्शन बी इज राइट आंसर ऑड्रे टुस्के जड़े प्रतिष्ठित अमेरिकीय इतिहासविद और एंडोलॉजिस्ट, जहाँ दक्षिण एशियार इतिहास और मोगल युग उपर तांकर गवेषणा ପାଇଁ जଣାशुना। क्वेश्चन नंबर 9, हु इज सेट टू बिकम द फर्स्ट इंडियन एस्ट्रोनॉट in over 4 decades to visit the International Space Station? Question number 9, who is the set to become the first Indian astronaut in over 4 decades to visit the International Space Station ISS? Option C is the right answer शुभांशु शुक्ला। भारतीय वायुसेनार ग्रुप कैप्टेन शुभांशु शुक्ला एक्सियम 4 मिशन अंश भावे आईएसएस रे यात्रा करिवे। 41 वर्ष पर इंडियन महाकाश यात्रा को फेरिवे। क्वेश्चन नंबर 10, व्हाट इज इंडियाज एस्टिमेटेड पॉपुलेशन आज ऑफ 2025 अकॉर्डिंग टू द यूनाइटेड नेशन पॉपुलेशन फंड? यूनाइटेड नेशन पॉपुलेशन फंड बा यूएनएफपीए अनुसार 2025 मसीह भारतर अनुमानित जनसंख्या केते? ऑप्शन सी इज राइट आंसर 1.46 बिलियन। 2025 रे भारतर जनसंख्या प्राय 1.4639 बिलियन, जहाँ यह विश्वर सर्वाधिक जनसंख्या विशिष्ट देश करिछि। क्वेश्चन नंबर 11, व्हाट इज इंडियाज करेंट टोटल फर्टिलिटी रेट एज फॉर द 2025 यूएनएफपीए रिपोर्ट? 2025 रो यूएनएफपीए रिपोर्ट अनुसार भारतर वर्तमान समुदाय फर्टिलिटी रेट केते? ऑप्शन सी इज राइट आंसर 1.9 बाथ्स फॉर वुमेन। भारतर टीएफआर 1.9 को खसिछि, जहाँ प्रतिस्थापन। क्वेश्चन नंबर 12, what percentage of India's population is currently in the working age group 15 to 64 years? भारत जनसंख्या रे वर्तमान केते शतकड़ा काम करुथुबा वयस्क गोष्ठी रे अछंती बा 16 रु
ବା 15ରୁ 64 ବର୍ଷ ଭିତରେ ଅଛନ୍ତି। ଅପସନ୍ ସି ଇଜ୍ ଦ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ଅପସନ୍ ସି ଇଜ୍ ଦ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର 68%. Question number 13. What are the life expectancy figures for the Indian men and women in 2025? 2025ରେ ଭାରତୀୟ ପୁରୁଷ ଓ ମହିଳାଙ୍କ ଲାଇଫ୍ ଏକ୍ସପେକ୍ଟାନ୍ସି କେତେ? ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। Men 71 years, women 74 years. Question number 40. Who launched the Umid portal for WAF property management in June 2025? ଜୁନ୍ 2025ରେ WAF ପ୍ରପର୍ଟିର ପରିଚାଳନା ପାଇଁ ଉମିଦ୍ ପୋର୍ଟାଲ କିଏ ଉଦ୍ଘାଟନ କରିଥିଲେ? ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ୟୁନିୟନ ମିନିଷ୍ଟର ଫର ମାଇନରିଟି ଆଫେୟାର୍ସ କିରଣ ରିଜିଜୁ। 6 ଜୁନ୍ 2025ରେ କିରଣ ରିଜିଜୁ ଉମିଦ୍ ପୋର୍ଟାଲ ଲଞ୍ଚ କରିଥିଲେ। Question number 15. What does Umid stand for the context? What does Umid stand for in the context of new portal? ନୂତନ ପୋର୍ଟାଲ ଉମିଦ୍ କାହାକୁ ବୁଝାଇଥାଏ ବା ଏହାର ଫୁଲ୍ ଫର୍ମ କ'ଣ ରହିଛି? ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ୟୁନିଫାଇଡ୍ ୱାଫ୍ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ ଏମ୍ପାୱାରମେଣ୍ଟ ଇଫିସିଏନ୍ସି ଆଣ୍ଡ ଡେଭଲପମେଣ୍ଟ। Question number 16. Question number 16. What is the primary purpose of the Ayush Nivesh Sarathi portal launched by the government of India? ଭାରତ ସରକାରଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆରମ୍ଭ କରାଯାଇଥିବା ଆୟୁଷ ନିବେଶ ସାରଥୀ ପୋର୍ଟାଲର ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ? ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ଟୁ ଆଟ୍ରାକ୍ଟ ଆଣ୍ଡ ଗାଇଡ୍ ଇନଭେଷ୍ଟର୍ସ ଇନ୍ ଦ ଆୟୁଷ ସେକ୍ଟର ବା ଟ୍ରାଡିସନାଲ ମେଡିସିନ ସେକ୍ଟର। ଏହି ପୋର୍ଟାଲ ହେଉଛି ଏକ ଡିଜିଟାଲ ପ୍ଲାଟଫର୍ମ ଯାହା ଆୟୁର୍ବେଦିକ, ଯୋଗ, ଉନାନି, ସିଦ୍ଧ ଏବଂ ହୋମିଓପାଥିରେ ଆଗ୍ରହୀ ଭାରତୀୟ ଓ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ନିବେଶକାରୀଙ୍କୁ ସମର୍ଥନ କରିବା ପାଇଁ ରଚନା କରାଯାଇଛି। Question number 17. What is the minimum land requirement for SEZs in semiconductor and electronics manufacturing as per the latest amendments? Latest amendment ଅନୁଯାୟୀ ସେମିକଣ୍ଡକ୍ଟର ଏବଂ ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ୍ସ ଉତ୍ପାଦନ ପାଇଁ SEZ ଗୁଡ଼ିକ ପାଇଁ କେଉଁ ନ୍ୟୁନତମ ଜମିର ଆବଶ୍ୟକତା କେତେ? ଅପସନ୍ ସି ଇଜ୍ ଦ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। 10 ହେକ୍ଟର୍ସ। ପରିବେଶ ପ୍ରତିବନ୍ଧକ ହ୍ରାସ ଏବଂ ଉଚ୍ଚ ପ୍ରଯୁକ୍ତିବିଦ୍ୟା ଉତ୍ପାଦନକୁ ଉତ୍ସାହିତ କରିବା ପାଇଁ ନ୍ୟୁନତମ ଜମି ଆବଶ୍ୟକତା 50 ହେକ୍ଟରରୁ ହ୍ରାସ କରି 10 ହେକ୍ଟର କରାଯାଇଛି। Question number 18. Which bill aims to replace the SEZ Act 2005 and transform SEZs into more flexible development hubs? କେଉଁ ବିଲ୍ 2005ର SEZ ଆଇନକୁ ପ୍ରତିସ୍ଥାପନ କରିବା ଏବଂ SEZ ଗୁଡ଼ିକୁ ଅଧିକ ନମନୀୟ ବିକାଶ ହବ୍ ଭାବରେ ପରିଣତ କରିବାର ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛି? ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଅଫ୍ ଏଣ୍ଟରପ୍ରାଇଜ ଆଣ୍ଡ ସର୍ଭିସ ହବ୍ ବା ଦେଶ ବିଲ୍ 2022। ଦେଶ ବିଲ୍ SEZ ଗୁଡ଼ିକୁ ଅଧିକ ସମାବେଶୀ ଓ ରପ୍ତାନି ଓ ଘରୋଇ ବାଣିଜ୍ୟ ସହିତ ସମନ୍ୱିତ କରିବାର ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛି। Question number 19. ବିର୍ସା ମୁଣ୍ଡା ଇଜ୍ ଅଲସୋ ନୋନ୍ ବାଇ ହ୍ୱିଚ୍ ଟାଇଟେଲ୍ among his followers? ବିର୍ସା ମୁଣ୍ଡା ତାଙ୍କର ଅନୁଗାମୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ କେଉଁ ଉପାଧିରେ ମଧ୍ୟ ଜଣାଶୁଣା? ଅପସନ୍ ଏ ଇଜ୍ ଦ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ଧରତୀ ଆବା ବା ଫାଦର ଅଫ୍ ଦ ଆର୍ଥ। ଆଦିବାସୀଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କର ନେତୃତ୍ୱ ଏବଂ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମାର୍ଗଦର୍ଶନ ପାଇଁ ବିର୍ସା ମୁଣ୍ଡାଙ୍କୁ ଧରତୀ ଆବା ଭାବେ ପୂଜା କରାଯାଏ। Question number 20. Which act was passed as a result of Birsa Munda's movement recognizing tribal land rights in Chhatnagpur? Option B is the right answer. Chhatnagpur Tenancy Act. Option B is the right answer. Chhatnagpur Tenancy Act 1908. ଏହି ଆଇନ ଖୁଣ୍ଟକଟି ଲ୍ୟାଣ୍ଡ ରାଇଟ୍ସ କୁ ସ୍ୱୀକୃତି ଦେଇଥିଲା ଏବଂ ନନ୍ ଟ୍ରାଇବାଲ୍ସଙ୍କ ନିକଟକୁ ଜମି ହସ୍ତାନ୍ତର କରିବାକୁ ନିଷେଧ କରିଥିଲା। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ତେବେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ ଏବଂ ଯଦି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ତେବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଥ୍ୟାଙ୍କସ୍ ଫର ୱାଚିଂ।